डिजिटल पंचायत बेलादुला म 2 अक्टूबर गांधी जयंती के बेरा म निशुल्क नेत्र निदान अउ मोतियाबिंद जांच शिविर के होही आयोजन। राजधानी रिपोर्टर जिला सक्ती संवाददाता रामकुमार मनहर संग सरपंच ग्राम पंचायत बेलादुला अउ सचिव संग सबो पंचगण के द्वारा विशेष शिविर के ए आयोजन। आप मन ला बता दें कि सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के अंतर्गत डिजिटल ग्राम पंचायत के नवीन सतनाम भवन पानी टंकी के पास छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक कियोस्क शाखा मिनी गैस एजेंसी के पास म 2 अक्टूबर गांधी जयंती के शुभ बेरा म एमजीएम आंख अस्पताल रायपुर, 5वां मील, विधानसभा रोड, रायपुर के तत्वाधान म निशुल्क नेत्र निदान अउ मोतियाबिंद जांच शिविर के आयोजन रखे गए हे, जेमा जरूरतमंद लोगन मन शिविर म शामिल हो सकत हवा, जेमा मरीज मन अपन संग आधार कार्ड, राशन कार्ड अउ मोबाइल नंबर संग म लाना एकदम जरूरी हे। कोनो प्रकार के पूछताछ अउ जानकारी सेती 9770004080 अउ 9977109155 म जानकारी ले सकत हव।